अस्सलाम वालेकुम आवाज़गार भाइरो, तव्हांजो पंहिंजो हसन राशिदी ऐं तव्हां सां हिन टाइम मुखातिब आहियां। अॼु सोशल मीडिया ते असांजो हिकिड़ो मोहतरम आबादगार आहे जंहिंजी वीडियो ॾिठुमि, थोरी तशवीश थी त मूं चयो हिकिड़ो नंढिड़ो पैगाम तव्हां ताईं पहुचाए छॾियां। उन वीडियो में हुन चयो त कणिक में जीत लॻो आहे, कणिक पीली थी वई आहे ऐं हुन ते पेस्टिसाइड जो स्प्रे कजे त भलो आहे। उन बारे में मूं चयो तव्हां सां मुखातिब थियां ऐं इहो अर्ज़ु कयां त महिरबानी करे कणिक ते पेस्टिसाइड जो स्प्रे न करियो। इहो हिकिड़ो वाहिद फ़सुलु आहे जेको हेसि ताईं पेस्टिसाइड खां बचियलु आहे। पेस्टिसाइड जे स्प्रे सां ॿ नुक़सान थींदा। हिकिड़ो त पंहिंजी कणिक जे अटे में मसइलो थींदो, उन में पॉइज़न अची वेंदो हलियो, ज़हर अची वेंदो हलियो ऐं उहो ज़हर पाण ॾींहं में 2-3 चकर खाऊं था। यानी उन अटे में जेकर ज़हर अचे थो त ॾींहं में 2-3 चकर पाण अटो खाऊं था त काफ़ी ख़तरनाक आहे। तव्हांखे ख़बर आहे त पेस्टिसाइड जॾहिं पाण ज़मीन में विझूं था त उन जी बाक़ियात 100 सालनि ताईं ज़मीन में रहे थी ऐं पंहिंजी ज़मीन जेका आहे उहा हींअर तव्हां जेकॾहिं लिटरेचर ॾिसंदो त पंहिंजी ज़मीन खे डेड तसवुरु कयो वेंदो आहे, मुअल तसवुरु कयो वेंदो आहे ऐं उनजो सबबु इहो आहे त उन में माइक्रोबियल एक्टिविटी यानी नंढा नंढा जेके जीव हूंदा आहिनि, ऐं बार बार इहो अर्ज़ु कंदो अचां त उहे नंढा जीव आहिनि, उन्हनि जो ख़्यालु रखो, उहे पंहिंजी ज़मीन मां ख़तमु थींदा वञनि। छाजे करे ख़तमु थींदा वञनि? हिकिड़ो त पाण पेस्टिसाइड जो अंधाधुंध इस्तेमालु पिया कयूं ज़हरनि जो पंहिंजी ज़मीनुनि में। ॿियो पाण वटि ऑर्गेनिक मैटर यानी नामियाती मादो घटि आहे, कार्बन घटि आहे पाण वटि ज़मीन में। नामियाती मादे मां वरी कार्बन ठहे थो, कार्बन जेको फूड हूंदो आहे, खाधो हूंदो आहे माइक्रोब्स जो, नंढनि नंढनि जीवन जो। टेम्परेचर घणे हुजण जे करे ज़मीन में नामियाती मादो ठहे नथो ऐं काफ़ी शयूं अनबैलेंस थियूं पियूं आहिनि। उनखे बैलेंस करिणो आहे पाण खे। इहो हल न आहे त पाण कणिक जो फ़सुलु पोखियो या को बि फ़सुलु पोखियो उन ते अंधाधुंध पाण पेस्टिसाइड हणूं, इहो हल न आहे हुनजो। इहो पंहिंजे पाण खे बि बीमार पिया कयूं, पंहिंजी ज़मीन खे बि बीमार पिया कयूं, पंहिंजे माहौल खे बि तबाह पिया करियूं। ख़ुदा रा महिरबानी कयो, इन्हनि शयुनि खां बचो। हाणे फ़सुल ते बि उन जा जेकॾहिं मिसाल फ़ाइदो आहे त उन खां वधीक नुक़सानु तव्हांजो ज़मीन में आहे। ॾिसो न, ज़मीन में जेको बि पाण ग़िज़ाई ख़ुराकी जुज़ो उछलियूं था, केमिकल फर्टिलाइज़र जी सूरत में या नामियाती सूरत में या ग़ैर नामियाती सूरत में, ॿूटो उनखे खणे कीअं थो? ॿूटो उनखे डायरेक्ट कोन खणंदो आहे ज़मीन में जा पाड़ुनि जे वसीले। पाड़ुनि ऐं ज़मीन जे विच में हिकिड़ी लिंक हूंदी आहे। उहे नंढड़ा नंढड़ा जीव हूंदा आहिनि जंहिंजा कुझु नाला रखियल आहिनि, को नाइट्रोबैक्टर आहे, को सोडोमोनास आहे, अहिड़े क़िस्म जा बैक्टीरिया हूंदा आहिनि जेके उहो जेको बि खाधो आहे उनखे खणी वरी ॿूटे ॾांहुं मुहैया कंदा आहिनि। सवली सिंधी में तव्हांखे इहो ॿुधायां त जेको बि ज़मीन में पियल हूंदो खाधो, आया नामियाती हुजे या ग़ैर नामियाती, उनखे उहे नंढा नंढा जीव खणी ॿूटे ते पहुचाईंदा। हाणे जॾहिं तव्हां ज़हर था इस्तेमालु करियो, ख़तरनाक ज़हर जेको तव्हां ख़ासि करे कमंदनि में ॾींदा आहियो, काफ़ी सभिनी फ़सुलुनि में बल्कि ॾींदा आहियो। स्प्रे में बि जेकर ॾींदा आहियो त कुझु त प्लांट ते किरंदो आहे, बाक़ी ॿियो त वरी ज़मीन में वेंदो आहे न, त उन ते उहा माइक्रोबियल एक्टिविटी नंढा नंढा जरासीम मरी वञनि था। जॾहिं उहे नंढा नंढा जरासीम मरंदा, उन्हनि जी पॉपुलेशन घटि थींदी। हिकिड़ो त खाधो उन्हनि जो कोन्हे, कार्बन कोन्हे पंहिंजी ज़मीन में, ठहण ई तव्हां उनखे कोन था ॾियो। ऐं ॿियो वरी मथां स्प्रे जी हणणु त नंढड़ा जरासीम उहे मरंदा, माइक्रोब्स मरंदा, त पोइ जेको बि तव्हां फर्टिलाइज़र उछलींदो, चाहे कीमियाई फर्टिलाइज़र हुजे, कीमियाई भाण हुजे, चाहे नामियाती भाण हुजे, उहो उते ई पियो हूंदो ज़मीन में, उहो ॿूटो खणी कोन सघंदो। तव्हां चओ पिया DAP जा रेट वधी विया आहिनि, यूरिया जा रेट वधी विया आहिनि, फलाणी शइ जा रेट वधी विया आहिनि, त तव्हां जेको उछलियो पिया ज़मीन में, कॾहिं सोचियो त उहो पूरे जो पूरो प्लांट खणे थो या कोन थो खणे? रेट खे त चलो पाण पोइ था ॾिसूं, पाण पहिरीं इहो ॾिसूं त पाण खे नौबत छो थी अचे फर्टिलाइज़र ॾियण जी? केमिकल फर्टिलाइज़र हुजे या पंहिंजो ऑर्गेनिक हुजे या इनऑर्गेनिक फर्टिलाइज़र हुजे, त उन जी नौबत छो थी अचे? नौबत उनजे करे थी अचे, पाण वटि ज़मीन में बैक्टीरिया ई कोन्हनि, उहे नंढा नंढा जरसूमा ई कोन्हनि। जेकॾहिं आहिनि त तमामु घटि क्वांटिटी में आहिनि ऐं उहा पंहिंजी ज़मीन डेड आहे, मुअल तसवुरु कई वेंदी आहे। हिकिड़ो चमिचो तव्हां ज़मीन जी मिटी जो खणो था न,
त कुदरती तरह हुन में अलाए केतिरा बिलियन बैक्टीरिया हूंदा आहिनि, पर उन ज़मीन में वधि खां वधि हूंदा आहिनि जंहिं ज़मीन में तव्हां उन ज़मीन जो टेम्परेचर मेंटेन रखो, वधीक थियणु न ॾियो। उहा ज़मीन जंहिंमें हुननि जो फूड मौजूदु हुजे, यानी कार्बन मौजूदु हुजे, उहा ज़मीन जंहिंमें तव्हां को बि ज़हर इस्तेमालु न कंदा हुजो, का पेस्टिसाइड इस्तेमालु न कंदा हुजो, उहा ज़मीन। पोइ तव्हांखे हिननि वधीक झंझटनि में पवण जी ज़रूरत ई कान्हे त असांखे DAP विझणो आहे, असांखे यूरिया विझणो आहे, असांखे फलाणी शइ विझणी आहे। त महिरबानी करे ज़हरनि खे घटि खां घटि इस्तेमालु कयो ऐं जिते ज़रूरत आहे उते इस्तेमालु कयो। हाणे जेकॾहिं तव्हां वरी मूंखे पुछंदो त पोइ इनखे पीलाण थी आहे, इन जो सबबु छा आहे? अदा मूं पहिरियां बि तव्हांखे ॿ टे दफ़ा वीडियोज़ में अर्ज़ु कयो आहे त जॾहिं फ्लड आयो, बरसातूं पयूं जाम, त जेको मींहं जो पाणी आयो उन नाइट्रोजन खे हेठि धिके छॾियो। नाइट्रोजन उहो ग़िज़ाई जुज़ो आहे जेको ॿूटे खे साओ कलर प्रोवाइड कंदो आहे, साओ कलर मुहैया कंदो आहे। हिन जा तमामु घणा फंक्शन्स आहिनि। जेकॾहिं हिननि जे कमनि ऐं फंक्शन्स में ईंदासीं त काफ़ी टाइम ज़ाया थी वेंदो हलियो, उन ते अलॻि सां हिकिड़ी वीडियो ठाहींदासीं। उहो नाइट्रोजन जेको आहे उहो जेॾी महिल हेठि थी थो वञे ज़मीन जो, मथां हुनजे जेको हेॾो हेवी बरसाति जो पाणी आयो ऐं काफ़ी टाइम थी रहियो, त हुनजी ऑक्सीजन बि ज़मीन जी सीज़ थी वई। जॾहिं ज़मीन जी ऑक्सीजन सीज़ थी वई त माइक्रोब्स खे किथां ऑक्सीजन मिलंदी, नंढनि नंढनि जीवन खे किथां ऑक्सीजन मिलंदी। इन ते मुंहिंजी हिकिड़ी पहिरियां वीडियो ठहियलु आहे, उन बैक्टीरिया जो नालो आहे वेस्क्यूलर अर्बस्क्यूलर माइकोराइज़ा, ऐं उहो हिकिड़ो फंजाई आहे जंहिंजो कमु आहे फास्फोरस खे, ज़िंक खे ऐं ॿिया बि जेके ग़िज़ाई जुज़ा आहिनि उन्हनि खे ज़मीन मां खणी ॿूटे ते मोकिलण जो। त हाणे उहो ख़ासि करे उहो जेको फंजाई आहे उहो हिन मींहं में डिस्टर्ब थी वियो आहे, हिननि फ्लड्स में डिस्टर्ब थी वियो आहे। ऐं हुन जो हिकिड़ो नेटवर्क जेको अंदरि ज़मीन में ठहियलु हूंदो आहे, हिकिड़ी ॼारी ठहियलु हूंदी आहे, हिन जो कमु आहे त उहो पहाड़ुनि खे चोटी वेंदो आहे, पहाड़ुनि खे चोटी वरी हिकिड़ो ट्यूब वांगुरु ई ठाहींदो आहे जेको वरी ज़मीन मज़ा उहा ग़िज़ा खणी ॿूटनि ताईं पहुचाईंदो आहे। उन ग़िज़ा खे पंहिंजे अंदरि हू मुख़्तलिफ़ तरीक़नि में गुज़ारे पोइ ॿूटे ॾांहुं मोकिलींदो आहे। वॾो फंक्शन रखियलु आहे, कुदरत जो वॾो निज़ाम रखियलु आहे, ऐं पाण उन निज़ाम खे ॾींहों ॾींहुं बदतर कंदा वञूं, ॾींहों ॾींहुं बदतर कंदा वञूं। त महिरबानी करे अॼोकी मुंहिंजी वीडियो जेका आहे उहा वधीक लेंथी थी वई आहे, पर इहो मूंखे ॿुधाइणु ज़रूरी हो त इनखे महिरबानी करे पेस्टिसाइड या स्प्रे कणिक खे न कयो। इहो तव्हांखे मुंहिंजी हिकिड़ी नंढड़ी रिक्वेस्ट आहे। ऐं ॿियो तव्हांखे इहो अर्ज़ु कंदुसि, जेकर तव्हांजी कणिक में पीलाट आहे त उनखे तव्हां थोरो यूरिया जो स्प्रे कराए छॾियो, 1% यूरिया जो, यानी 1 किलो 100 लीटर पाणी में विझी उनजो तव्हां स्प्रे करायो ऐं 15 खां 20 ॾींहंनि ते वरी रिपीट कयो। इन खां अलावा तव्हांजो पोटेशियम नाइट्रेट जेको कलमी शोरो आहे, कलमी शोरो तव्हांखे पंसार जी स्टोर तां तमामु सस्तो मिली वेंदो ऐं उहो ई इस्तेमालु कयो। हर भरो कंहिं कंपनी जे चकरनि में न अचो, कंपनी वारा तमामु घणो महांगो था ॾियनि। उहो तव्हां हिकिड़ो 1.5 किलो वठो पोटेशियम नाइट्रेट यानी कलमी शोरे जो, उनखे 100 लीटर पाणी में राति जो पुसाए रखो, सुबुह जो सवेरे उहो 100 लीटर पाणी हिकिड़े एकड़ ते स्प्रे कयो। चंद ॾींहंनि में तव्हां ॾिसंदव त तव्हांजी कणिक जो रंग साओ थींदो वेंदो। सदाईं गॾु, वॾी महिरबानी। अस्सलाम वालेकुम मेरे आबादगार भाइयों, आपका अपना हसन राशिदी आज एक मैसेज के साथ मैं आपके सामने हाज़िर हुआ हूँ, और उस मैसेज का जो मफ़हूम है वो ये है कि खुदारा अपने फसलों को, अपनी ज़मीन को पेस्टिसाइड ज़हरों से बचाइए। कि आज मैंने सोशल मीडिया पे एक वीडियो देखी, हमारे मोहतरम ग्रोवर हैं, हमारे काबिल एहतराम, हमारे बड़े हैं, उनका तजर्बा भी बहुत ज़्यादा वसी है। तो उन्होंने ये कहा कि हमारी जो गंदम पीली हो रही है उसका सबब जो उन्होंने कहा कि कीड़ों का हमला हुआ है, इस वजह से ये ख़राब हो रही है गंदम। उन्होंने और ये रिकमेंड किया कि उसको आप पेस्टिसाइड लगाओ गंदम को। तो मेरे भाई, मेरा आपसे ये कहना है कि खुदारा गंदम को पेस्टिसाइड नहीं लगाना। अगर आप गंदम को पेस्टिसाइड लगाओगे तो गंदम से जो आटा आता है तो वो देखें हम और हमारे बच्चे खाते हैं, कम से कम 2 मरतबा भी लोग खाते हैं, ज़्यादा 4 मरतबा भी खाते हैं। हर फूड जो है ना वो गंदम से ही बनता है, आटे से बनता है। उसमें अगर पॉइज़न आ जाता है तो ये हमारी डेली रूटीन में कितना हम कंज्यूम करेंगे। वैसे भी वेजिटेबल्स की सूरत में हम कितना कंज्यूम कर रहे हैं, तो ये फिर आटे की सूरत में हम कंज्यूम करेंगे। जब कंज्यूम करेंगे तो
ظاہر سی بات ہے جو ہمارے اندر کی مشینری ہے وہ خراب ہوگی، پوائزن ہے۔ یہ دو طرح سے ہارمفل ہے، ایک تو آٹے میں زہر آ جاتا ہے، دوسرا پیسٹی سائڈ کا اثر جو ہوتا ہے وہ زمین میں بہت زیادہ ہوتا ہے۔ زمین میں دیکھیں اللہ تعالیٰ نے ایک بیلنس نظام بنایا ہے کہ بھائی میں بار بار آپ کو یہ مخاطب کرتا ہوں کہ بھائی مہربانی کر کے مائکروبس کا جو چھوٹے چھوٹے جرثوم ہیں زمین میں ان کا خیال کیجیے، پیسٹی سائڈ کا استعمال نہیں کیجیے زمینوں میں، جیسے ہم دانے دار استعمال کرتے رہتے ہیں شوگر کین میں، فلاں میں کیلے میں بھی ابھی شروع کروا دی گئی ہے۔ تو اس سے کیا ہوتا ہے کہ وہ جو بھی لائف ہے، جو بھی لیونگ آرگنزمس ہیں زمین میں وہ متاثر ہوتے ہیں، ان کی کالونیز ٹوٹ جاتی ہیں، اور وہ جرثومیں جو ہے نا وہ اگر زمین میں ختم ہو جائیں، مر جائیں تو وہ زمین ڈیڈ ہوتی ہے۔ اس میں پھر ہم کوئی بھی کیمیکل فرٹیلائزر ڈالیں، کوئی بھی آرگینک فرٹیلائزر ڈالیں، اس کا کوئی فائدہ نہیں ہے جب تک وہ جرثوم ایکٹیو نہیں ہے۔ جرثوموں کا جو کام ہے وہ زمین میں پڑے غذائی اجزاء کو، زمین میں پڑے نیوٹرینٹس کو اٹھا کے پودے تک پہنچانا۔ اگر وہی نہ رہیں، وہی جرثومیں ختم ہو جائیں تو آپ ڈی اے پی کی 4 بیگز لگا دیں، 5 بیگ لگا دیں، اتنا سارا خرچہ کر دیں، لیکن آپ کی ڈی اے پی کی فاسفورس جو ہے نا وہیں کی وہیں پڑی رہے گی، آپ کی یوریا وہیں کی وہیں پڑی رہے گی، یعنی نائٹروجن وہیں کی وہیں پڑی رہے گی۔ تو خدا را اس پہ سوچیں کیوں ہماری جو ہے بار ہر سال جو ہے نا وہ پروڈکشن کم ہو رہی ہے، ویٹ کی پروڈکشن کم ہو رہی ہے، کاٹن کی پروڈکشن کم ہو رہی ہے، کیونکہ ہماری زمین کی جو صحت ہے وہ متاثر ہو رہی ہے۔ وہ متاثر کون کر رہا ہے؟ ہم خود کر رہے ہیں۔ ایک تو ہم اس کو ایسے ہی بیرن چھوڑ دیتے ہیں، ننگا چھوڑ دیتے ہیں۔ بھائی آپ اس کو ننگا نہیں چھوڑو، اس میں کچھ نہ کچھ کاشت کرتے رہو، زہروں کا استعمال نہیں کرو آپ اس میں۔ جب آپ اس کو بیرن ننگا چھوڑتے ہیں تو سورج کی روشنی جب پڑتی ہے تھوڑا بہت جو اس میں آرگینک میٹر ہوتا ہے وہ بھی جل جاتا ہے۔ آرگینک میٹر سے کاربن بنتی ہے، اور کاربن جو ہے وہ فوڈ ہوتا ہے، کھانا ہوتا ہے اس مائکروبس کا، اور مائکروبس کا وہ اگر ختم ہو گیا تو مائکروبس ویسے ہی متاثر ہو رہے ہیں، اوپر سے ہم پیسٹی سائڈ استعمال کر رہے ہیں تو وہ تو متاثر ہوں گے۔ تو یہ تبھی تو ہم گروور کہتے ہیں کہ بھائی ہمارا اتنا خرچہ ہو گیا، اتنا خرچہ ہو گیا۔ تو آپ اتنا خرچہ اپنے طرف سے کر رہے ہیں، اللہ تعالیٰ نے نہیں کہا ہے۔ اللہ تعالیٰ نے کہا ہے کہ بیلنس چیزوں کو بیلنس رہنے دیں، متوازن کو غیر متوازن نہ کریں، نیچر کو نیچر رہنے دیں۔ تو یہ گزارش ہے میری کہ آپ برائے مہربانی پیسٹی سائڈ کا استعمال کم سے کم گندم میں نہ کریں، اپنی صحت کا خیال کریں، اپنی زمین کی صحت کا خیال کریں، اور اپنے بچوں کی صحت کا خیال کریں۔ بہت شکریہ آپ کا۔